पी पी पंजाब जो इजलास आसिफ़ अली ज़रदारी जी सदारत हेठि बिलावल हाउस लाहौर में थियो उन मौक़े ते अॻुणे सर आसिफ़ अली ज़रदारी अॻुवान खे हिदायत कई त उहे ॿ हज़ार अरिड़हं जी चूंडनि जी तयारी कनि इजलास खे ख़िताबु कंदे आसिफ़ अली ज़रदारी चयो त पाणी जी खोट सां सिंध खे ॾुखियाई थींदी संदुसि चवण हो त हू ईंदड़ में लाहौर खे मर्कज़ बणाईंदा आसिफ़ अली ज़रदारी चयो त हू चूंड कीअं विढ़ी वेंदी आहे पी पी पार्लियामेंटनि जे सदर चयो पंजाब में अची वेठा आहिनि खेनि जंहिं जो इंतज़ारु हो अची हुन चयो त पंजाब जो आवाम बाशहूर आहे ॿ हज़ार अरिड़हं जी चूंडुनि में नई तब्दीली ईंदी गुज़िरियल चूंडनि जा नतीजा हथु ठोकिया हुआ ईंदड़ चूंडुनि में हू धांधली थिए न ॾींदा आसिफ़ दरदारी चयो त ॾखिण पंजाब में सियासी सरगर्मियुनि लाइ मुल्तान जॾहिं त केपी के, के लाइ पिशावर में बिलावल हाउस ठाहियो वेंदो हुन चयो त बिलावल हाउस पाकिस्तान में वफ़ाक़ जी अलामत आहिनि उहे हर सूबे में ठहंदा